हरे कृष्णा. प्रप्रथम जावन गेलो हांव तुमगेले पुराजनाले आशीर्वाद घेता आणि भगवंताले श्री कृष्णाले आणि श्री गुरुले आशीर्वाद घेवन ईशोपनिषदाचे 8चे मंत्र आम्ही पळोवया. अट्टा मंत्र अशें आसा. सपर्यगाचुक्रम अकायम औरणम अश्नावीरम शुद्धम पापविद्धम कबीर मनीषी परिभू स्वयंभूर यथा तत्यतो उत्थान व्यददाच शाश्वतीभ्यः समाभ्यः. सपर्यगाचुक्रम अकायम औरणम अश्नावीरम शुद्धम अपापविद्धम कबीर मनीषी परिभू स्वयंभूर यथा तत्यतोर्थान व्यदधाच शाश्वतीभ्यः समाभ्यः. सपर्यगाचुक्रम अकायम औरणम अश्नावीरम शुद्धम अपापविद्धम कबीर मनीषी परिभू स्वयंभूर यथा तत्यतोर्थान व्यदधाच शाश्वतीभ्यः समाभ्यः. वर्ड टू वर्ड मीनिंग. इंग्लिशान तसं जलतीतल्या कोंकणीन तू कशी येता पळया. स that person तो व्यक्ती पर्यगात must know in fact म्हण अर्थ कोण घेवका. शुक्रम म्हणरी the omnipotent, अकायम unembodied, औरणम without reproach, अश्नावीरम without veins, शुद्धम antiseptic अथवा शुद्ध जावन असचे, अपापविद्धम prophylactic, कवि omniscient, मनीषी philosopher म्हण तत्वज्ञानी, परिभू द ग्रेटेस्ट ऑफ ऑल म्हण पराजनालके श्रेष्ठ जावन आशिल्लो, स्वयंभू सेल्फ सफिशियंट, यथा तथ्यतः जस्ट इन परस्युएंस ऑफ, अर्थान डिजायरेबल्स, व्यदधात अवार्ड्स, शाश्वती भ्यः इम्मेमोरियल, समाभ्यः टाइम. ट्रांसलेशन अशेस. such a person must factually know the greatest of all, the personality of Godhead, who is unembodied, omniscient, beyond reproach, without veins, pure and uncontaminated, the self-sufficient philosopher who has been fulfilling everyone's desire since time immemorial. कोंकणीन कशें येता पळया. तसल व्यक्तीन देवोत्तम परम पुरुष पुराजनालके श्रेष्ठ जावन आस आणि अकाय जावन आस, शक्तिशाली, शुद्ध, अकलुषित, स्वावलंबी जावन आस आणि तो अनादि कालातुलेन पुराजनान आशे पुरयसिता आस म्हणू अर्थ कोण घेवका. हरे कृष्णा. ह्या श्लोकांतू भगवंताले दिव्य स्वरूपा बग्गे वर्णन केलेलं आसा आणि तागेले मस्त गुण ताजी बग्गे समेत वर्णन केलेलं आसा. एक्चुअली भगवंताक तागेले गुणगान कितले केल्यारी ते कंप्लीट जायना जाल्यारी अंतू ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ताजी हिंट दिल्लाल आसा आणि कशी भगवंताक एक फॉर्म आसा म्हणून म्हळ्यारी तो निराकार नाही म्हणून. मायावाद फिलॉसॉफर्स म्हळ्यार मायावाद तत्वज्ञानी त्यांनी भगवंताक रूप ना अथवा तो लाईट म्हणून अशी सांगताची. कसलेक म्हळ्यार तांगेल ज्ञान अल्पज्ञान म्हणून. जाल्यार भगवंताक दिव्य स्वरूप आस जाल्यार त्या दिव्य स्वरूप आम्ही आमगेल हे भौतिक दोळ्यान तू पळोवचे जायना. कसलेक म्हळ्यार हे भौतिक दोळो त्या जड वस्तू तुलेन जावन आशिल्ले. हे कंचेची आमगेले भौतिक इंद्रिया तुलेन आध्यात्मिक प्रकृतीचे
आम्ही कसनेची पळोवच्याक जायना तशीची भगवंताले दिव्य स्वरूप समेत अलौकिक म्हळरी ट्रान्सेंडेंटल आणि शाश्वत जावन आशिल्ले ते दिव्य स्वरूप ते आमगेले हे देहा प्रकार मणके नाही म्हणून ते आम्ही ह्या श्लोकांतू समजावून घेऊन अर्थ करून घेवेत कसलेक म्हळरी आम्ही आमगेल ह्या भौतिक देह घेताना आम्ही कर्म नियमा प्रकार आमकां हे देह मिळता म्हळरी वी आर फोर्स्ड बाय द लॉस ऑफ कर्म और मटेरियल नेचर जाल्यार केदना भगवंत हे दरेक देवन येता जाल्यार तागेले तो तागेले दिव्य स्वरूप तंतू ते घेवन देवन येता ते भक्ता तांकां ते अर्थ जाता आणि अनेक म्हळरी आमकां हे भौतिक इंद्रियांतू भौतिक दोळ्यांतू देवाक ते आध्यात्मिक दिव्य स्वरूप पळोवचें जायना आशिल्ले निमित्त भगवंतू तागेले कृपे अथवा दय दाखवून घेनो भक्ताल वैरी तो अर्च विग्रह म्हळरी डेटी फॉर्मांतू तो प्रकट जाता तश जावन आम्ही अर्थ कोण घेवेत देवस्थानांतू आजचे विग्रह ते स्वयं कृष्णुची अथवा स्वयं आम्ही आता वेंकटरमण देवस्थान वता स्वयं वेंकटरमणूच थंय राबला ते आम्ही पळयत जाल्यारी ते आम्ही ताका ते दोळ्यान पळोवका जाल्यारी आम्ही आमकां क्वालिफाय करून घेवका ब्रह्मसंहितेन तू सांगिल्स प्रेमांजन चुरित भक्ति विलोचनेन संत सदैव हृदयेषु विलोकयन्ति यं श्याम सुंदरमचिन्त्य गुणस्वरूपं गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि मला हांग ब्रह्मा कृष्णाक सांगतास केदना एक भक्त तागेल दोळ्यांतू कृष्ण प्रेमाचे अंजन लावन घेवन त्या देवाक पळयता तेदना तो बद कृष्णाक पळोवचें जाता आणि तागेल रूप कशें आसा यम श्याम सुंदर अचिंत्य गुणस्वरूपम अचिंत्य म्हळरी आमकां ते अर्थ कोण घेवचे जायना इनकन्सिवेबल म्हूण सांगता अचिंत्य गुण स्वरूप तो होंदून घेनु आनी ते श्याम सुंदर फॉर्म म्हळ्यार 3-fold बेंडिंग फॉर्म म्हूण सांगता आणि अशीची आम्ही अर्थ कोण घेवेत अर्थ म्हळरी अर्च विग्रहाक आणि भगवंताक कसने व्यत्यासू ना म्हणून हे आम्ही अर्थ कोण घेवच्याक एक काणी एक लायक सुंदर जावन आशिल्ली काणी आसा श्रीखंड म्हणून एक गांव असता थंय त्या गांवांतू मुकुंददास माधवदास आणि नरहरी सरकार ठाकूर म्हणून 3 महान भक्त असतात परंतु मुकुंददास म्हणला लेखलेले एक लेख रघुनंदन म्हणून एकलो भूत असता मुकुंददासाला एक घरांतू गोपीनाथाला एक सुंदर अर्च विग्रह असता म्हणजे डेटी असता आणि तो मुकुंददास प्रति दिवस त्या डेटीक त्या गोपीनाथाक भारी विजृंभणेन विग्रह सेवे तो करता असता एक दिवस कसं जाता ताक मुकुंददासाक खंयकी भायरी कामा वचका जावन येता ताणें सकाळी बेगी वचका म्हूण घेवन तागेल पुताक आपयता रघुनंदनाक आपयता आनी सांगता पळ रघुनंदन हे विग्रह आमकां पूर्वजान दिल्लाल आसा आम्ही हे प्रति दिवस भारी भक्तीन विजृंभणेन हाची सेवे कोण येतासाची तुवय तुक्का तुगेल अम्म कशी मोगान सेवे करती तशीची तू हे विग्रह सेवे आजी तू कोरका हांव भायर वतास म्हूण घेवन रघुनंदना कसकसन कोरका म्हूण घेवन सांगून घेवन तो भायरी कामा खातीर वता रघुनंदनाक भारी खुश जाता अण्णान म्हाका हे विग्रह सेवे करचे दिल्ला म्हणून तो पुराची सामान निवट्ट करता आणि अण्णान सांगिल मणकेची त्या नैवेद्याक ऑफर करूक ते भोग दवरता आणि आमकां वतस म्हळ्यार ते भोग दवरून जालमागिरी आमी ते बागील घालताची कसलेक म्हळ्यार कृष्णाक ते भोग खाताना कोणी पळोवचें न्हय म्हळ्यार ताजे निमित्त आमी ते बागील घालताची
यांनी एक 10-15 मिनिट्स तशी खावच्या सोडताची तो तो तेदना त्या भोग खावन आमकां प्रसाद जावन घेवन दिता तशीची हाणे रघुनंदनान त्या भोग दवरलेले आणि 10-15 निमिष नंतर त्या बागेल कांड पळयता ते भोग थंय तशी आसा हा कसा करची म्हणून कळना हागेले हक्का 5 वर्ष तितलेची तो तागेल प्रकार त्या गोपीनाथान खावची म्हण आम्ही खाल्ला म्हणते त्या पुरा प्लेट खाली जाऊ का म्हणून तागेले कसं करची म्हणून कळना तो गोपीनाथाला सांगता गोपीनाथ तू कसले खाताची ना हांव इतली भक्तीन तुका हे भोग दिल्लास तू कसले खाय न्ही मू कसले खाता ना तू म्हणजे न्हू ताका सांगता जाल्यार गोपीनाथ खाय ना म्हण ते तशी असता त्या पळोवन रघुनंदनाक फुल्ल रडू येता तो जोर रडता आणि गोपीनाथ तू कसले खाय ना हांव कसं अपराध केला तू हे खावका तीची म्हणून मोगान सांगता तागेल मोग पळोवन घेनो ते गोपीनाथ ते येवन घेनो फुल्ल त्या दवरलेले नैवेद्याचे पुरा खावन सोडता तेदन रघुनंदनाक भारी खुश जाता हो गोपीनाथान मस्त चंद रीतीन पुरा खावन सोडले म्हणून आणि ते जत्ता आणि ಸ್ವಲ್ಪ समयानंतर काम जाल्ली नंतर मुकुंद दास वापस येता आणि रघुनंदन आपयता आणि निमगिता तू हांव सांगिल म्हणके विग्रह सेवे केला नवे म्हणून निमगिता तो रघुनंदन सांगता वयना तू सांगिल म्हणके हांव पुरा केला म्हूण सांगता हो ता खुशी जाता मुकुंद दासाक जाय तस जाल्यार वस आणि प्रसाद घेवन घेवन यो म्हणून सांगता तेदन रघुनंदन सांगता ते पुराची गोपीनाथान खावन सोडले म्हूण घेवन तेदन मुकुंद दासाक अर्थ जायना कसन खावन सोडले म्हळ्यार जाल्यार मुकुंदासाक एक गोत असता ताका आश्चर्य जाता जाल्यार एक गोत असता कसं म्हळ्यार रघुनंदन केन्ना पट्टी उरलेना म्हणून तस जाल्यार हे कसन हे म्हणून घेवन हांव पळो कामू हे कसन की आसन तू म्हणून घेवन तो मरू दिवसू उपास रघुनंदनाक नैवेद्य करच्या सांगता आणि तो त्या रुमाचे भायर बसून घेवन एक मुल्लेंत राबून घेवन कसा जत्ता म्हूण कसा करता हो रघुनंदन पळया म्हणून तो मुल्ले वसून घेवन पळयता आसता रघुनंदनाक उपास अन्नान म्हाका विग्रह सेवे करच्या दिल्ली म्हणून भारी खुशी जाता आणि तो ते भोग घेवन घेवन गोपीनाथाले दूर दवन घेवन उपास गोपीनाथाक मोगान गोपीनाथ तू खा म्हणून घेवन ताका सांगता तेदना गोपीनाथ उपास प्रत्यक्ष जावन ते भोग करता आसता आणि एक उंड अर्ध खाता म्हणटाना ते मुल्लेंत राबून आशिल्ले मुकुंद दासा पळयता मुकुंद दासाक पळयल तेदना तो गोपीनाथ ते अर्ध उंड थंय सोडता आणि तो अदृश्य जावन सोडता अर्ध हुंड तागेल हातांत सो हांग हे पळोवन घेवन मुकुंद दासाक भारी खुशी जाता म्हळ्यार मिगेले तू कितली होड एक महान भक्त म्हळ्यार स्वयं गोपीनाथ प्रकट जावन घेवन तो हे खातास म्हणून सो तो मुकुंद दास भायर येता आणि रघुनंदनाक आलिंगन करता आम पळयत कसले म्हळ्यार रघुनंदन सामान्य भक्त न्ही तो महान भक्त जावन आशिल्लो चैतन्य लिलेंत तो रघुनंदन जावन आयलेलो जाल्यार कृष्ण लिलेंत तो कंदर्प मंजरी म्हणून घेवन आणि द्वारका लिलेंत समेत तो कृष्णाल पुत्र जावन आसता तो एक महान भक्त जावन आसता हे पास्ट टाइम अथवा लीलेंत आमी कसन पळयत म्हळ्यार कृष्णाक आणि तागेले विग्रहाक कसने व्यत्यास ना आजी समेत आम्ही ते गल्लारी ते गोपीनाथाले उंड धरनाशिल ते दर्शन आत्ताय मेळता म्हणून सांगताची तश जावन विग्रहाक आणि कृष्णाक देर इज नो डिफरन्स बिटवीन द डेटी फॉर्म ऑफ द लॉर्ड एंड द लॉर्ड हिमसेल्फ तशी जावन
त्या फॉर्म म्हणताना भगवंताक आ हातू असता जलरी तगेल हातू आमगेल हाता म्हणजे भौतिक हातू नाही तगेल आहे तो पुरा भक्तान दिला सॅक्रिफाईस तो स्वीकार करता आणि तशीची तक पाय समेत असता जला तगेल पायू आमगेल भौतिका पाया म्हणजे नाही त्या दिव्य ट्रान्सेंडेंटल म्हणून सांगता ताची आणि तशीच तक दोळ अस जलरी तगेल दोळ अलौकिक जावन आशिल्ले दोळ ब्रह्मसंहितेन सांगिल अस अंगानीयस्य सकलेन्द्रिय वृत्तिमन्ति पश्यन्ति पान्ति कलयन्ति चिरं जगान्ति आनंद चिन्मय सदुज्वल विग्रहस्य गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि मळरी अंगानी यस्य सकलेंद्रिय वृत्तिमंती मळरी सकल इंद्रिय तगेले खंचे एक इंद्रिय विंगड पुरा इंद्रियान केल्लं काम करता उदाहरणेक तो दोळेन ताण खावेत आम्ही नैवेद्य दवरला तेन्ना चढावट टाइम तो दोळेन खाता आणि ताण हातान चंपू येत तगेल पायान पोळो येत तशी म्हळ्यार प्रत्येक अंग इंद्रिय अनेक इंद्रियाचे काम करता आमगेल इंद्रिया म्हणजे नाही तगेले ट्रान्सेंडेंटल अलौकिक जावन आशिल्ले इंद्रिय आणि तगेले फॉर्म भगवंताक आणि तगेले दिव्य नाम होली नेम आणि दिव्य धाम दिव्य लीले म्हळ्यार पास टाइम्स त्या पुराची देर इज नो डिफरन्स अभिन्नत्व नाम नामिनो म्हणून सांगिलस आणि ब्रह्म संहितेंतू ब्रह्म सांगता ईश्वरा परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम आणि हा परपटंतू त्या फॉर्मलेस म्हळ्यार कसं नाही एक्झॅक्ट मिनिंग कसं नाही म्हणून प्रभुपादानं एक्सप्लेन केलेलं असं कसलेक म्हळ्यार मायावत फिलॉसॉफर्स तत्वज्ञानी त्यांनी त्या फॉर्मलेस म्हणून वर्ड आयल त्यांनी बिविल्डर जाताची दिग्भ्रमे जाताची आणि त्यांनी भगवंताक आकार ना अथवा त्यांनी भगवंत निराकार म्हणून तशी त्यांनी कन्क्लूजन आहेत त्याची जलरी रियल मीनिंग ऑफ फॉर्मलेस कसं नाही म्हणून प्रभुपाद तो क्लिअरली त्या पुस्तकांत सांगता फॉर्मलेस म्हळ्यार ताका भौतिक जावन आशिल्ले फॉर्म ना आमगेला म्हणके आमक आशिल म्हणके त्या भौतिक जावन आशिल्ले फॉर्म ना ताका तागेले फॉर्म ते अलौकिक ट्रान्सेंडेंटल फॉर्म जावन आशिल्ले मित तागेल फॉर्माक फॉर्मलेस म्हणून सांगताची म्हणून क्लिअरली सांगिल आस आणि आम्ही अनेक सम अर्थ कोण घेवका कसन म्हळ्यार आता आम्ही भारत देशांतू पळयल्यारी हजार हजार कृष्णाल देवस्थान जल हंगा शीला प्रभुपाद क्लिअरली सांगता कसं म्हळ्यार अर्च विग्रह भगवंतान प्रकट केदन जावची म्हळ्यार परंपरे तुलेन एक आचार्य येता अथवा स्वामेतांनी येताची अथवा एक सीनियर भक्त ऑथोराइज्ड ऑथॉरिटी म्हणून सांगतात त्यांनी केदन प्रतिष्ठापन करताची तेदना भगवंत प्रकट जाता ते आम्ही तज जल्ला निमित्त खंची खंचकी देवस्थान वच्चे अवॉइड करता ऑथोराइज्ड खंचस ते आम्ही पळोवन घेनो थंय मात्र आम्ही ते ऑथोराइज्ड खंचे म्हणून आम्ही पळोवका कसले म्हळ्यार भगवंतू मॅनिफेस्ट जाताना आचार्य त्यांनी आपयलाल तेदना तर तांगेल प्रीतीन आपयलाल निमित्त थंय मॅनिफेस्ट जाता अस आणि आम्ही पळयताची कृष्णाले अवतार मस्त आसाची म्हळ्यार राम नरसिंह वराह आणि पद्मनाभ केशव विठ्ठल अशी म्हळ्यार तगेले विंगड विंगड फॉर्म्स ट्रान्सेंडेंटल फॉर्म्स म्हळ्यार अवतार आसाची आणि हे पुरा अवतारू ते शाश्वत म्हळ्यार कितकी फुडें आशिल्ले आत्ताय मुखार समेत असता ट्रान्सेंडेंटल म्हणून जला आमगेल देह पळयल्यार आमगेल देह नश्वर आम्ही
एक 40 इयर्स पुढे जन्म घेऊन असताची अनेक 40 इयर्स नंतर देह सोडताची जलर भगवंता दिव्य स्वरूप तशी नाही मोणगेनु हंग ಒತ್ತುನು सांगिलस कसलेक पळरी have clearly आम्ही अर्थ कोण घेतला री आमका भगवंताला क्वालिटीज समेत आम्ही एप्रिशिएट करचाक जाता आणि इवन आम्ही वैकुंठांतू पळयला समेत वैकुंठांतू प्रत्येक फॉर्माचे एक ग्रह असतात आमगेले भूलोक भूलोकांत हा एक ग्रह म्हणून असला री ह्या भौतिक जगांत तशे एक सान ग्रह तशीची भौतिक लोकांतू कितकी ग्रह सच जला ह्या भौतिक लोकांतू जाल्ली मागीर त्या विराजारीवरा नंतर पुरा वैकुंठ धाम येता वैकुंठांतू प्रत्येक फॉर्माक एक ग्रह अस नरसिंह लोक म्हणून अस श्रीरामचंद्राले अयोध्ये म्हणून एक ग्रह असत आणि तशीची कृष्णाल द्वारके आणि अशीची पद्मनाभाल एक ग्रह केशवाल एक ग्रह वराहाल एक ग्रह वामनाल एक ग्रह अशीची म्हणून असंख्य असंख्य काउंटलेस ग्रह असतात त्या स्पिरिच्युअल स्कायांतू त्यांची सेम त्या असं नरसिंह लोक अथवा त्या वैकुंठांतू असचे अथवा गोलोक वृंदावन धाम त्या पुराची भूमींतू प्रकट ಕೆಲವು हा पुरा प्रकट जाता तकाची आमका हंग समेत गोलोक वृंदावनाचे हंगा गोकुल वृंदावन म्हणून असं तशीची मथुरा थई तुलन अंगाय मथुरा अंगाय द्वारका अयोध्या अस तशीची विंगड विंगड धाम असतात आमगेल हरिद्वार आणि अंगा तिरुपती अशीची विंगड विंगड धाम ते स्पिरिच्युअल वर्ल्ड तुलन ते बळारी प्रकट जावनु असता तकाची कशी ह्या भगवंतु तगेले अवतार विस्तृत कोरगेन विस्तृत रूप जावगेन तो मॅनिफेस्ट करता तशीची अर्च विग्रह समेत तगेले विस्तृत रूप तगेल ते ट्रान्सेंडेंटल फॉर्म कोणी आमका निंबूच्या पुरो तू देवा पळयला वे म्हणून बाई खंडित पळयला खै पळयला ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತ ವೆಂಕಟರಮಣ ಪಡೆಯಲ ಉಡುಪಿ ಕೃಷ್ಣ ಮಠ ಅಂತ ಕೃಷ್ಣಾಕ್ ಪಡೆಯಲ ಕಸಲೆಕ್ ಮಳರಿ तो कृष्णू चितೈ रब्बिलो जलरी त्या प्रेमांजन चुरित भक्ती विलोचनेन त्या प्रेम अंजन जावन त्या दोळे कोण पळयता तो तै देवाक पळयता जलरी आमगेल हृदय अशुद्ध जावन आशिल्ली निमित्त हे काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य भरला भोरनु आमका भगवंत एद्र रबला समेत आमक त्या ताक पळोवचा जायना आम्ही केलो जन सांगताची आयडल अथवा स्टोन अशी सांगताची तसल एक म्हणत पळोत तसल दोड ना आमगेले आता उडपींतूची आम्ही एक पळयताची मस्त वर्ष आम्ही सांगची नाका त्या सत्ययुगांत त्या काणी जाल्ले द्वापर युगांतू तशी जाल्ले त्रेतायुगांत रामान येऊन रावणा मारले तेदानी ते कसं की एक मिराकल्स आणि जात तशिल्ले नक्का आत्ताची आमगे रिसेंट ते 300 400 अथवा 600 700 इयर्स फुडे कडचे हिस्ट्री कलियुगांतूची आम्ही पळयला री हंग उडपी कृष्णा तू तो कनकदासू बसून घेन एद्र तुलेन कृष्णाक पळोवक म्हण वताना तांणी सोवणी तका तो लोकास्ट म्हणून तेदना तो माक्षी येता माक्षी येवन गेनु देवस्थानाचे माक्षी येवन गेनु थंय हरिकीर्तन करू स्टार्ट करता सगळ्याला भक्ती कितलशील म्हळ्यारी कृष्णू त्यांनी पूजा करता असताना तो 180 डिग्री टर्न जाता सो आम्ही पळयला री त्या एक देवस्थान कशी म्हळ्यारी आम्ही एद्रा तुलेन गल्लारी डायरेक्ट आमका देवा पळोवच जायना अशी माक्षी वचून गेनु देवा पळोवका कसले म्हळ्यार कनकदासाल कतिरी उडपी कृष्णान घुविल आस आणि त्या कनक किंडी जावन गेनु कनकदासाक त्या दर्शन दिलेलं आस उडपी कृष्णान आता त्यामुळे मस्त फूड म्हणून सांगल्यार समेत आम्ही आमगेले काल मस्त जन शुद्ध भक्तांक पळयता आसाची आता कितली की जन स्वामी आसाची शिला प्रभुपाद आसाची आमगेला आचार्य
आमगेलेची सुधींद्र तीर्थ स्वामी त्यांनी सांगिलस ಬೇಡಿದರೆ ನನ್ನ ಒಡೆಯನ ಬೇಡುವೆ ಹಾಡಿದರೆ ನನ್ನ ಒಡೆಯನ हाडुवे तंगेल प्रत्येक प्रवचन त्यांनी शुद्ध भक्तीचे सांगिलस त्याला त्या आम्ही ताजी सार अर्थ कोरगे आमगेल जीवनात अळवडसून घेऊ का तशीची खई आमगेले स्वाम्यान सांगिलस शीला प्रभुपादन सांगिलस प्रिवियस आचार्य संतांनी सांगिलस भक्ती सेवे अशा पुरा ऐकून घेणं आम्ही भक्ती सेवे आमगेल जीवनांतू गंभीरतेंतू घेऊ का कसलेक म्हणार आमगे लगी चढ समय ना डेथ कॅन कम एट एनी मोमेंट केदा नाही कसं नाही जाऊच्या पुरो आणि आमगेल मालगाडेनी ह्या पुरात आमगेल जीवनांतू पालन केलेलं असं आता आम्ही एक 50 वर्ष पुढे अथवा 100 वर्ष पुढे हे पळेला री भारतांतू एक कितले सान एक गाव आगल्लार समेत एक कृष्णाल देवस्थान आम्हीच पळयताच आमगेले अज्जाल गाव मस्त सान आशिल्ले समाची 2000 जन नाशिल्ली जाल्यार थंय एक वीर विठ्ठल लक्ष्मी नरसिंह टेम्पल म्हूण आशिल्लें थंय एंटरटेनमेंट कसन म्हळ्यार देवस्थाना वच्चे कीर्तन भजन करचे हरिनाम करचे प्रसाद ग्रहण करचे भगवंताला आरती पळोवचे ह्यांची एंटरटेनमेंट आशिल्ले जाल्यार आर्त हे ब्रिटिशांनी येवन तांगेल पर्पज कसं नाशिल्लें म्हळ्यार इंडियन कल्चर नाश करचे आणि आमगेले ते कलियुगा इफेक्टा निमित्त आमगेल भारत देशांतू हे टीव्ही नक्क जलाल पुरा येवन घेवन आमगेल ते कल्चर पुरा वायट केला जाल्यार आम्ही कोण बुदोंत जावन आसप इंटेलिजंट पर्सन तो हरिनाम तगेल जीवनांतू सिरियसली घेता कसले म्हळ्यार हरिनाम करचे ते काय भारी कष्टा विषय नाही हरिनाम करचे मस्त सुलभची आणि देवाक स्वल्प उद्दा एक फल अर्पण करचे ते काय भारी कष्टा विषय समेत नाही आमका मन असलारी ते कष्ट जायना जाल्यार आमकाची नाक्का म्हणून जाल्यार ते संसन विषय समेत आमका कष्टसी दिसता एक भगवद्गीते वाजूका जाल्यार आम्ही कितले म्हणतात जाल्यार दोळ दिसता म्हण जाल्यार एक मुल्लें वचून घेवन कोणाक तोंदरी करनाची आमगेली इतली वाजूचे मस्त सुलभ जाल्यार आमकां ते वाजूच्याक मन आणि आमकां ते जावका म्हण जाल्यार ते कष्ट दिसना तकाची म्हणलाल असं इट इज भक्ती म्हळ्यार इट इज सिंपल फॉर द सिंपल हार्टेड जाल्यार कॉम्प्लेक्स फॉर द कॉम्प्लिकेटेड म्हळ्यार आम्ही कॉम्प्लेक्स कोण घेतल्यार आमका हरिनाम करचे कष्ट दिसता आणि म्हळ्यार स्वल्प स्वल्प भगवद्गीता वाजूच की स्वल्प श्रवण करचे ते आमकां नाकशी दिसता तकाची एक आम्ही पळयताची शबरील एक काणी असता तुमकां पुराजना गोतस ह्या काणी कशी शबरीन रामाक ते बोर म्हूण एक फ्रूट मेळटा तुमकां गोतस पूर ते बोर आतां उणी जाला पोडी मस्त मेळटा आशिल्ले आणि ते बोर पळयाचे ते काय मस्त कॉस्टली फ्रूट न्हय ते म्हळ्यार आतां ऍपल आनी म्हळ्यार एक केजीक 200-300 म्हणटाचे आणि 4-5 ऍपल येवच्या पुरो जाल्यार ते बोर म्हळ्यार समची 50 रुपयाक 50-100 बोर येताच ते काय कॉस्टली फ्रूट न्हय सिंपल फ्रूट ते शबरीन त्या सिंपल फ्रूट रामाक ती दिताना ती कसं करतशील म्हळ्यार ते चब्बून घेवन ते स्वीट असकी अथवा अंश असकी म्हणून पळोवन घेवन अंशशील सायडा दवरून स्वीट आशिल मात्र ती श्रीरामचंद्राक दितशील जाल्यार श्रीरामचंद्र तीन उश्टी केल्ले म्हूण पळयनाशिल तिगेल भक्ती पळोवन घेवन तो ते बोर खातशिलो आम्ही इमिटेट करू जायना जाल्यार कसलेक शबरीले तो खातशिलो आणि आम्ही आता भोग करताना आम्ही कसले टेस्ट करू ना आमकां रूल्स अँड रेग्युलेशन्स कसलेक म्हळ्यार शबरी
तिगेल भाव तशी आशिल्ले ते भक्ती तितले आशिल्ले शुद्ध भक्ती जावन आशिल्ले आमगेले आनिके आमका आई एंड माइन हाव मिगेले आनिके हृदय संपूर्ण जावन शुद्ध जायनी ते तकाची शुद्ध जावका जलरी कलियुगांतची एक मार्ग हरिनाम प्रभुपादान सांगितलं असं 99% ऑफ एडवान्समेंट कम्स फ्रॉम चॅन्टिंग सो हरिनाम इवन बृहन्नारदीय पुराणांतू सांगितलं असं हरेर नामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यता हरिनाम सोडगेन विंगड कंचे वाट ना है कलियुगांत विंगड वाट ना तीन पण सांगितलं विंगड वाट ना हरिनाम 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 एकच गती विंगड वाट ना म्हणून सांगितलंस तशी जावनु लास्ट मोमेंट आम्ही केदाई हरिनाम सिरियसली घेऊन गेनु चॅन्टिंग करता कसलेक म्हळ्यार विंगड आम्ही पुरा केल्यार समेत हरिनाम आम्ही सिरियसली केल्यारी आम्ही मॅक्सिमम एडवान्समेंट करूयेत आमगेल हृदय बेग्गी शुद्ध जावच्याक हरिनाम व्हेरी इम्पॉर्टंट कलियुगांत सांगितलं असं आणि अनेक म्हळ्यारी आम्ही कशी भगवंताक एप्रोच जाता तशीची भगवंत आमका रेसिप्रोकेट करता प्रभुजी कितले टाइम असं प्रभुजी 10 minutes 15 minutes कडे ओके प्रभु लेट झाला स्टार्ट जातात ओके सो ये यथामाम प्रपद्यन्ते ताम तथैव भजाम्यहम म्हणून सांगितलं म्हळ्यार आम्ही भगवंताक कशी अप्रोच जाताची तशीची भगवंतो आमका रिवॉर्ड करता आमका भगवंतो 30% मात्र जावका म्हणून असल्यारी तो 30% रेसिप्रोकेट करता 70% आम्ही आमगेले लोकांत तशच्या कंप्लिस्ट असता केला पण कृष्णा तू मग जावका म्हणून सांगताची आणि ಸ್ವಲ್ಪ वेळानंतर कृष्णा हांव मॅनेज करता तुगेला मागीर येता म्हणून हे कंडिशन स्टेटान तशी जाता असता कृष्णा माया अशी तो आम्ही एडवान्समेंट केला म्हणजे एक स्टेज येता कशी म्हळ्यार 24/7 कृष्णाले उर्गा असता एक महाराजान सांगितलं असतं त्यांनी म्हळ्यार आम्ही 100% कृष्णा कॉन्शियस जाता आमगेल स्टेज कशी असता म्हळ्यार आमका स्वप्नांतू समेत कृष्णालेची ध्यान निद्दलाल समेत नित्यदन समेत कृष्णाले उडगास असता म्हणून तकाची ते 100% सरेंडर्ड स्टेट शबरी त्या तितली शरणागत जावन आशिल्ली तितली शुद्ध भक्ती तिगेला आशिल्ले तकाची तिने ते उष्ट केल्लाले बोरा ते फल श्रीरामचंद्र दिल्लार समेत तो ते भक्तीन तिगेल भक्ती पळोवन घेवन ते भक्तीन दिल्लाले ते फ्रूट ते फल बोर तो खाल्लो महाजन होयेन गतासपंता म्हळ्यार आम्ही महाजनाल फुटस्टेप्सान फॉलो करता शिवाय आम्ही तांकां इमिटेट करू जायना तांणी तशी करता सच हांवें तशी करता म्हणून इमिटेट करूक जायना जाल्यार ताजी सार पळोवन घेवन आम्ही तांगेले फुटस्टेप सारी फॉलो करता भगवद्गीतेंतू 9वा अध्यायांतू सांगितलं असं हे सेम पर्पटांतू शिला प्रभुपाद एक्सप्लेन करता अवजानन्ति मा मूढा मानुषीं तनुमाश्रितं परम भावम अजानन्तो मम भूत महेश्वरम मोगशा मोग कर्मणो मोग ज्ञाना विचेतसा राक्षसीं मासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिता कोण मूर्ख जावन असता कोण राक्षसी प्रवृत्ती ಹೊಂದೂನ್ ಏನಸ್ತಾ ತಕ್ಕ ಭಗವಂತು ಧರೇಕ ದೇವನೈಲ ಸಮೇತ तो आमगे तो एक सामान्य मनुष्याल मणकेची म्हणून मिसअंडरस्टँड करून घेता कसलेक म्हणत ते राक्षसी प्रवृत्ती आशिल्ली निमित्त भगवंतू तक तो रिवील करना तो माया शक्तीनं तांगेल पुरा ज्ञान आवृत करता आणि तांकां दिग्भ्रमे कोण सोडता जाल्यार भक्तांक तो कृष्ण तागेले कृपे दाखोवन घेवन भक्तांक तो रिवील करता तागेले
कॉजलेस मर्सी न तका तगेले दिव्य धाम तगेले ऍक्टिव्हिटीज पुरा रिव्हील करता आणि अनेक हे पर्पटांतु शिला प्रभुपादन सांगिलस फ्रॉम टाइम इमेमोरियल मला अनादिकाल आतुले न पुरा जीवात्माले कस कस नेसेसिटीज अस आहार की फूड शेल्टर क्लोथिंग त्या पुराची भगवंतु प्रोवाइड करता अस प्रत्येक लेंक तंक हंका मोंगेन नाही जलरी खंचे एक वस्तू मेळका जलरी दोन्ही विषय ते अति प्रमुख जाऊन असता एक म्हणा क्वालिफिकेशन अथवा अर्हते म्हणून सांगताची अनेक लॉर्ड्स मर्सी देवाल कृपे अथवा कन्सेंट फ्रॉम दी अथॉरिटीज ತಂಗೆಲ್ कृपे त्या दोन्ही जावका तीची खंचे आमक वस्तू मेळका जल उदाहरण दिवचस्त एक हायकोर्ट जज जावका जलरी बरे मला एक जाऊन ताण लॉ सिक्का त्या लॉ सिकली कूडले ताणे जस्ट एक कोर्टांत वसून घेऊन हांव जजमेंट दिता म्हणून बेस्ट जायना तक क्वालिफिकेशन असच्या पूर जलरी तक त्या अथॉरिटीसा ತಂಗೆಲ್ कृपे समेत जावका तेदना तन्नी अथॉरिटीसा तन्नी तक जॉब दिला तेदना तान हायकोर्टा वसून घेऊन ताणे जजमेंट दिवेत तशीची आम्ही आमगेल जीवनांतू भक्त जावका जलरी आमगेल प्रीवियस सुकृती कसने असून ಸ್ವಲ್ಪ क्वालिफिकेशन्स असच्या पूरो जल्लरी भगवंताल कृपी समेत जावका आम्ही भक्त जावका जलरी दोन्ही क्वालिफिकेशन अँड लॉर्ड्स मर्सी दोन्ही आशील निमित्त भगवंताल कृपे निमित्त आम्ही भक्त जल्लींची म्हणगेनो आम्ही अर्थ कोण घेवेत आणि अनेक म्हणरी अभक्त तंका हे भगवंता कर्त कोण घेवच्याक जायना आणि तंका कसन देवालागी मक्का कसन तगेला निमगुका म्हणून समेत त्या ज्ञान असना अज्ञान अंतू बोर नसताची हे काणी अस एकली फुडची काल अंत त्या रक्कुड विकून रन्न वच्चे रक्कुड ಒಟ್ಟು कोर्गेन येवनु मार्केट अंत विकून दुड्डू कोर्ची आणि करता शिल्पी एक दिवस तीन डेक्ले हाव एक दोन्ही रक्कुड चड उಬ್ಬರ್ला री ಸ್ವಲ್ಪ चड दुड्डू मेळता हामून ताका ती दोन्ही चड रक्कुड ಮತ್ತೆ री घेवन घेनो वता असता सदंत हेवी अशी निमित्त अशी वालवून घेन थई पडता आणि रक्कुड ಸ್ವಲ್ಪ दूर वसून पडता ती पडताना कृष्णा कृष्णा म्हणून घेनो सांगता तेदना कृष्णा कप्पेला निमित्त कृष्णू थंय प्रत्यक्ष जाता आणि निमगी तिका तू मग कपेला लसा हावा ताईला तू कसा जावका की निमगी हाव तुक दिता म्हणून सांगता तेदना ती मंतार सांगता कृष्णा ते तई रक्कुडाचे ते मोठे ते पडला त्या एक काणगेन मिगेल मत्तेर धवरतोय प्लीज म्हणून तेदना कृष्ण म्हणता जायत धवरता म्हणगेनो कृष्ण त्या रक्कडाचे ह्या काणगेन तिगेल मत्तेर धवरतनी तो वता ही त्या वापास होन घेनो मार्केटांतू तिक चड दुड्ड मेळता आणि ती लेखता भारी खुशी जाता आणि लेखता ओ कसा चांग दिवसाची म्हाका इतली दुड्ड चड मेळ्ळें वा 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 म्हणगेन अशी लेखता आसता ह्यांची आमगेले अभक्त तांगेलनी मला भक्त जायनाशी आशिल्ले पुरा अवस्था भगवंताला वसून घेनो प्लीज गिव मी ब्रेड प्लीज गिव मी शेल्टर म्हणून घेनो निमगिला एक रायाला वसून घेनो तू कसा जावका निमगी हाव दिता म्हणून सांगला री म्हाका एक 5 रुपये दी पुरो म्हणून सांगला री त्या तक्का आमकां कळता तागेल सिच्युएशन कसं नाही म्हणून घेन तशीची आम्ही भगवंता लगी एक विषय निमगुका कसं म्हळ्यार आमकां शुद्ध भक्ती दी म्हाका शुद्ध भक्ती दी मिगेल फॅमिलीच्यांक शुद्ध भक्ती दी हंग आशील पुराजन भक्तांक शुद्ध भक्ती दी म्हणून शुद्ध भक्ती मात्र निमगुका आणि विंगड पुरा कसाने निमगिला आमगेल मेटेरियल मग त्या आम्ही प्रॉब्लेम सांगेत जलरी तुक मना कशी सॉल्व करता की तू सॉल्व करी कृष्णा तर तुक सोडला प्रॉब्लेम अशेश म्हणून कृष्णाक सांगची अडना जलरी ते प्रॉब्लेम सॉल्व करी म्हणून तक्का सांगचे नज्जे कसले म्हणा ताक गोतस त्या प्रॉब्लेम सॉल्व करता की अथवा नज्ज त्या तक्क आमगेले केचेर तक्क गोतस आम्ही निमगू चेक्कच आमक शुद्ध भक्ती दी वरलाल पुरा हेजे टॉची करता शुद्ध भक्ती निमगिला री आमक कितली दुड्ड दिवका कितली बंगलो दिवका कितली कार दिवका त्या पुरा तक गोतस
ताजे निमित्त आम्ही केन्ना एक निमगुका शुद्ध भक्ती दी म्हणून आणि हांगा म्हणलालस म्हळरी व्यवसायात्मिका बुद्धी एकेह कुरु नंदन भक्त केन्नाय तागेल गोल फोकस जावन दवरगेन असता आणि प्रल्हाद महाराज श्रीमद भागवतम सांगता मतीर्ण कृष्णे परतस्वतो वा मीतोपि पद्येत ग्रहवृतानाम अधांत गोबीर विशतम तमिश्रम पुनः पुनश्चर्वित चर्वणानाम मला एक कब्बू असलरी त्या मिशीन ಆಗಲ್ಲರಿ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ते मस्त रोस येता ಕಡೆ ವಾಪಸ್ ಸೆಕೆಂಡ್ ಟೈಮ್ಸ್ ಕಲರ್ ಸ್ವಲ್ಪ ಪೂರ್ಣಿ ರೋಸ್ येता तीनी चारी पण गेला ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ रोस येवचे पुर आणि ताजी नंतर गल्ला कित्ते गल्लरी रोस येना तशीची आम्ही ह्या भौतिक लोकांतासून गेनो इंद्रिय तृप्तीचे कितली की जन्म जन्मातुलन करता येता सच इंद्रिय तृप्ती प्रभुपाद म्हणता प्लीज डेडिकेट दिस वन लाईफ इन कृष्णा सर्व्हिस अँड परफेक्ट युअर लाईफ एक लाईफ डेडिकेट करायची कितली की जन्म मायेन तो कळवी आम्ही ह्या स्पेंड केलेला एक जन्म ह्या कृष्णा सेवेक सिरियस जाऊन घेन गंभीरतेन घेऊन घेनो ह्या जन्म सार्थक कोण घेयाची म्हणून सांगिलस जलरी आमगेले बुद्धी आमक म्हणरी विष्णू केला पण नक्कशी दिसता आता एक डुक्कर असला री त्या डुकराक गुलाबजामुन दिला री ते खाय ना जलरी त्या कैकी एक त्या गुवा राशी असला री थंय वसून घेनो त्या ह्या करता तू कथा असता कसा लेख म्हणा ताची डिझायर्स तशी अस तकाची कृष्ण अंत तशीची तक देह दिला तुक गू कवचे इष्ट अस तू त्यांची देहांत खवेत मनुष्य जन्मांतनी त्या करू जायना तकाची डुक्कर जाऊन घेन तू त्या करी म्हणून तशीची विंगड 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 भौतिक डिझायर्स असताची जलरी तशीची एकलेन हाव ह्या भौतिक लोकांतू असता कृष्णा मग वैकुंठानी येवच्या इष्ट ना म्हणून सांगला कृष्ण सांगतात जायत तू हंगा अस तुगेल पुराची डिझायर हांव फुलफिल करता जलरी केदान एकलो भक्त ना कृष्णा मक वैकुंठा येवका मक हंगा कळली है हंग कसनेची है दुःख अस जन्म मृत्यू जरा व्याधी अस मक हंग रापच्या इष्ट ना तुगेल सेवे वरच्या वैकुंठा येता म्हणरी कृष्णू त्या फॅसिलिटेट करता तकाची आमगेल जीवन अंतू आमक कसन जाव का ते आम्ही डिसाइड करता आमका कृष्ण प्रेम जाव का की अथवा नेक्स्ट जन्मांतू कसने जल्लरी अडना हांव रिलॅक्स असता अथवा ह्या भौतिक लोकांतू हांव कंटिन्यू करता अडना आणि ಸ್ವಲ್ಪ इतली हंगाची मग लायक जत्तास लायक कारस बंगलस इतली लायक बायल चरडू असाची आणि कितली म्हणरी विद्येनी शिकून घेनो भारी लायक काम अस हांव कसं लेका ह्या पुरा सोडून घेनो कृष्णा लगी वचका हांव हंगा आसता त्या हंगा आसका की वैकुंठा वचका की कृष्ण प्रेम जावका की अथवा अडना विंगड जन्मांतू कुकर जलरी अडना डॉग जलरी अडना बिल्ली जलरी अडना हांव ते एक्सेप्ट करता ते कसं जावका त्या आम्ही चूज करता सो आता आमगेल फ्री विल आमगेल इंडिपेंडेन्स सो हंगा प्रभुपादन मस्त आणि सांगिल असं मुखारी यथा तथ्यतः म्हणरी भगवंतू जीवात्माले पुरा आशी पुरैसिता म्हळ्यार कंचे आमक कसन आशे आता हांव सांगितली आम्ही पळयले कसन आमक विंगड विंगड आशी असता एक एकलेक ते कंचे आशी असल्यार समेत तू भगवंतू त्या पुरैसिता म्हणच्याक हे श्लोकाचे यथा तथ्यतः म्हणून त्या वर्ड एक्सप्लेन करता आणि तशीची केला वर्ड्स असम ऊर्ध्वा म्हळ्यार तागेले की इक्वल कोणी नाची तागेले की ग्रेट कोणी नाची आणि तशीची शुद्धम म्हळ्यार तो कंप्लीटली प्यूर राजविद्या राजगुह्यम पवित्रम एतदुत्तमम पवित्र म्हळ्यार शुद्ध जावन अस म्हणून तशीची सेल्फ सफिशियंट म्हणून सांगिलस सो
समराइज करची म्हळ्यार भगवंताक दिव्य स्वरूप आसता आणि तागेल दिव्य स्वरूप अर्च विग्रह ताका कसने व्यत्यास ना. आम्ही हरिनामा निमित्त मॅक्झिमम एडवान्समेंट करूचे जाता आणि खंयचे वस्तू आमकां मेळटा जाल्यार अर्हते आणि भगवंताल करप जावका आणि भक्ताल पोझिशन ते साधारण पोझिशन न्ही ते अति म्हळ्यार एक अति उन्नत जावन आशिल्ले ते पोझिशन भक्ताले आणि तशीची आमगेले इच्छे कसन आस ताजी प्रकार भगवंतू आमकां ते दिता येता तथ्यतः ये यथामाम प्रपद्यन्ते ताम तथैव भजाम्यहम. आम्ही भगवंताक कशी अप्रोच करताची भगवंतू आमकां तशी रिवार्ड करता. आम्ही 30% अप्रोच केल्यार तितलेची अथवा 100% अप्रोच केल्यार भगवंतू 100% तो आमकां टेक केअर करता. हांगा इतली सांगून गेनो हांगा प्रवचन मुक्तितास. पुराजनांक धन्यवाद. हरे कृष्ण.